आज काल हुई गेल्या एक तरी काम मेटा काम मेळ्ळें सा बेकार रावन रावन बेजार येयलो सारको कोण तरी सांगील म्हाका इलेक्शना बसो जाल्यार आमी रोखडे पयस जाताय तेका लागून एपाट चिंतिला हांवें इलेक्शना बसतो आनी कितें जात जाल्यार वर्सां कितें जालें जालें चोया कितें जात जाल्यार चोवपाचें हा अरे तूं वयत रे हांव इलेक्शना बसपा वयता इलेक्शना बसोला कितें तूं इलेक्शना बसवला आवय हांव बसो सोदतालो पयलो बसोर गेलो दिसता ओके बरें इलेक्शना बसो जाल्यार तुगे इलेक्शना टॅग लायन कितें सांग म्हाका भिवपाची गरज ना कितें भिवपाची गरज ना बरी हा मरे भिवपाची गरज ना बरें तुगे सिंबल कितें तरी सिंबल चप्पल हा सिंबल चप्पल मागीर चप्पलान चप्पल कितें दवरलें तुवें म्हाका सांग चप्पल कितें दवरला चप्पल ते आमकां घालपा मेळटाय खेळपा मेळटाय भोंवपा मेळटाय भोंवपा मेळटाय सगळें करपा मेळटा होय तेच जाल्यार भिवपाक कांय गरज ना तर हा बरें आतां हो बरो आहा हेसो म्हाका सांगू आतां समज तूं जिखून येयलो जाल्यार तूं आमचे पासत कितें आसकोतलो सगळ्या तीन तीन सिलेंडर दिता ते म्हळ्यार फ्री तीन तीन सिलिंडर फ्री बेस्ट मरे तूं बरें बरें जायतो झोट आसतलो तीन तीन फ्री दिवपा बरें झोट तूं कितू पगार आहा तर तुका 15,000 15,000 ओय आजरा एक पडा जातोले एक एक दिवपा जातलो फ्री बरो आहा तूं हा तुका निवळ नाळ्या बरो दिसत म्हाका गुड गुड व्हेरी गुड जोत बरी आहाय तुगेली चप्पल व्हेरी नायस सिंबल बरें सपाते अशें आसल्या काय ना अरे हो तूं आनी सारको धांवन धांवन वयत रे सारकोची वयत रे धांवन अरे तुका खबर ना इलेक्शना बसोला तूं इलेक्शना बसला म्हाका एक सांगू हांय तूं चोयला तूं न्हू रे तो कांतर म्हूण म्हूण तेंची सारकी फोट्टू तो सारकीची हा पॉलिटिशियना कांतर मुट्टा तूं न्हू तो हा वय हांव तो तुमची तेंक फोट्टा आनी तुमची इलेक्शना बसता हा बरें तुगे सिंबल कितें तरी मुगे सिंबल चायेचो गोड बायला चोयकट ना रे बाबा हांय कितें दिसालां तुगे सिंबल कितें काय म्हूण हांयें सिंबल चाये पितो उडवो सांगलो ते कितें टॅग लायन कितें रे टॅग लायन कितें म्हळें अशी सांगू चायेचो गोड बायला चोयकट चाये गोट बायला एक गोट कास्ता मरे चाये पिठो चाये गोट बायलांचो एक गोट बरें म्हाका एक सांगू तूं जिखोन येयलो जाल्यार कितें कोतलो लोकां गॅस दितलो गॅसू सिलिंडर फ्री एश गॅस कास्ता मरे कॉम्बिनेशन दोगां गेलें बरें आहा हय केदो दिता तूं गॅस आमकां इलेक्शन बसोंक जाय म्हटी निवळून येयल्यार दितलो न्हू हय बरें आहा बरें गॅस मेळटो मरे कितें हे दिसा शॉर्टेज आहा हांव आयकिलें हा मागीर गॅस मेळपा आमी कितें करूं पडटा मुगे घरा कोण येवपाचे गॅस घेवन सिलिंडर सिलिंडर घेवन तुगे घराक येवपाचें मागीर कोण कितें कोतो तरी लोकां गॅस बंद दितलो कितें कोनू आनी तो बी पावना जाल्यार गट्टरा पायपा जोड करून दितलो गटरा पायपा जॉईंट कोतलो तो गॅसाक तो सोमतो सिलिंडराक येतलो आनी आमकां पावयतलो फ्री बरें हुशार आहा हे हा दोगां आनी कास्ता मेळ्ळाय आनी कोणा गॅस मेळना गॅस दितलो कितून त्या गॅसाक च्या बरी जातली हा असो दोगांनी बरी आहाय हेंकां निवळून हाडल्या बरी जाता हेंकां वोट घाल्या बरें चल तूं मरे दोगांनी बरें आहाय तोय बरो आहा पूण मरे आमगे वाड्या मरे मातशा प्रॉब्लम आहा ते प्रॉब्लम तर सॉल्व केले जाल्यार आमगे वोट तुमकां
हांव कोता तू कोता बरें बरें पयली प्रॉब्लेम मरे आमगे वाड्या मरे सगळे लोक मरे चडसो मरे बेकार आहा तांक मरे काम ओ जॉब कितें दिवपा म्हणटाले हांव सगळ्या 100 जाणां जॉब दितलो त्या मला फ्री दिवपाची गरज ना 100 जाणां जॉब फ्री एका निवळून नाडिया ओय बरा जाल ना आनीकूय मातशा प्रॉब्लेम आसलोले आमगे हिंगा तो हांव कोता तू कोता हय आ चोय आयकाय हा कोण कोत तेंका घाली आमी वोट चोय आमगे हिंग मरे मरे रावपा मरे सुवात ना आम मरे सारकी एकमुका वयल्या माडून माडून एकमुका वयल्या चोंड चोंड रावताय आमकां कितें एक घरा बंदोबस्त जालो जाल्यार आम बरें जाता आसलें जाल्यार लुकार पासून मेळ्ळें जाता आसलो आमकां हांव एक मनशाक घर दितलो आनी अडकी ना जाल्यार समतो मळबार दितलो मळपार आनी मळबार ना जाल्यार चंदी दिवपाचे दितलो चक्री मागे कोण तुझ्या पाय वन पावता थिंगा रॉकेट घेवन येतलो अरे बरो हुशार हा समजा रॉकेटा घेतो बरो इंटेलिजंट हा दोगांनी बरे हा इंटेलिजंट दोगांक वोट घाल्या बरें जिखतले चल तूं मरे दोगांनी बरें आय ताका लागून मरे हांव दोगांक मरे न्यू नाटा कळ्ळें आनीक मुगे मरे वोट आहा न्हू हा त्या मरे मुगे वोट आहा ते मरे तुका ओके आनी मुगे बायलेगे वोट आहा न्हू ते तुका दोगांनी जिखोन येयले तुम तर दोगांचे म्हणजे एकलो पासून जिखोन येयले जाल्यार तुम आमगे मरे कित्याक आमी दोगांनी वोट मला बायलेन आनी हांयें आमगे मनीस तुमी अरे मातशें कोण फोन कर ते सावडे सा कर कर जाता काय बेजार कत्री मार कितें जाता कितें जालां हालो कितें जाता हा कितें सांगू तरी बरेंचे बरें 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 ओके ओके कळ्ळें म्हाका कळ्ळें अरे ताणें कितें सांगेल रे काय न्हू रे हेंका न्ही सांगल्यार सगळें फ्लॉप जातालें कितें मेळटा मेळपाना अरे की चल रे काय जाना रे अरे तुम जिखोन येल रे निवळोन येल तुमी चल निवळोन येतो जाल्यार मरे कितें दिवपा जाय त्या दोनाक तुमकां मेळटा वोटींग मेळटा हा चोय आतां तुमगे सिंबल आहा न्हू हय आयज तुगे सिंबल बरें आहा चप्पल चप्पल मागता रे सिंबल दे येस आज चप्पलान कांय जावपाना रे बाबा तुगे कुर्ता ही बरो दिसत असो मुगे चेड्या जातलो दी रे कांडी घ्या मुई घ्या मेटा कांडी अरे बटन काढ बटन मुगे चेड्या जातलो मेळत न्हू वेरी गुड एशको मोठ्या उदार बाबा तू गेला बरें जाता अशें दिल्या जातालें मुगे फाटी छाय बिटा तूं कितें मेळटा टी शर्टूय बरें आहा अशें टी शर्ट घेवन कितें कोता तूं अरे मुगे चेड्या जातो न्हू तें दी तूं आस बरें आहा अशें कास्ता जालें मुगेलें चल तें बरें कर हांव वयता तेंचें कितें सांगलोलें हा तेणी आवय हें सांगपाचें हें मेळटें मुगे गेल जालें गेलें जाणें मरे तें कितें सांगचें कितें ह्या वर्सा इलेक्शन कॅन्सील हुई दुसरें इलेक्शन आसतलो ना कितें करपाचें अरे तूं आनी कितें कोता तुवें भिवपाची गरज ना हा आतां तुगे मोबायल मरे पार्किंगा घाल हा आनी मन की बात आय ओके आनी मागीर तूं थिंग बस मरे आनी कर चायेचो घट बायलांचो एकवट